स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से। आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त तीसरा महंगा बजट के गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा देखा गारी मत द। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई शानदार और ज़बरदस्त गाना के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर के साथे ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका जी। और ई गाना के लिखले बाड़े श्याम देहाती जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े ओम झा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 5 सितंबर सुबह 6 बजे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। लोग कमेंट में बताएं कि आप लोग के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आवे वाला गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लो ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।